यलया बालकुमारी दया द्यपाला लेगुजा शनिबार त्याग या तेततोल सुधार समिति फलचा जुगुदु बालकुमारी दया था द्यपाला चुनिपि त्याग त्वाया द्यल जाते सछि व पिपिमिसिको पावेगु ख अनया द्यपाला पिन्छ थागुदु बालकुमारी दया था द्यल जाते क्या मस्त दक्कसित पावेगु परम्परा दु मुख सछि व पिपिमिसित हे छसि कथन लछि लछि द्यपाबेगु व्यवस्था याना तगु ख सछि व पिपेमसिगु हे लछि लछि पाफया कोचालकी हाक्न सुना गुगुला पाक्यागु थका लेगु जाय थुगु लेगु जाथासा थन अजु चायगु परम्परा थ यागु चलन दु द्यल जात्या द्यपाला पिमध्ये चाम थकाली आजु पिन्छ कौहाना द्यपाला तेगु ना पिकाइगु ख उकिया नीति चाम हे थकाली आजु पिन त द्यपाला पिनुगु नातया बराबर कथ हासा तया कोल लाई उगु कौ या त थकाली आजु पिन्छ लाटे मुना हासा कौ भाइ कौ ह्याबले दक्क कौ फुपिया छग जग कौ थसा मागु नियम दु यदि छग बायक निग स्वंग व गुली न थसोल थासा हाक्न कौ मुना भएको जाया त निरन्तर बिहाए चुनी थथे याइबले दक्क फपिया छग थसोगु कौया तकया उकी दुने चोया तगु ना सोई तकलेन हापा सुयागु ना वल व तकलेन हापांगुला पाकाई अठेयाना छसी कत थसोगु कौकया ना सोसो द पाकागु वल्ला न कोचिना यंकी थथेयाना सछि व पिपे मसिगु हे ना लेसिदल की सुना गुगुला पाकागु ख कौहाना कोचिगु ख 2076 साल तक यो पासिद सामान्य तो जमा आज तो या तो 9 सालन से तो पास सूर्या तोल निर्णय तो बालकुमारी समर्चन तोल सुधार मगो अगे संतान तया दिनु र साइड दि हल्का ओले पाखि तोली विना चाहिँ 9 सालन से पा तो जेता तोल बालकुमारी सुधार या समर्थन तो जम आज त सामान्य याना थो जाऊ आसत को तया थो छ को थपलाव छमसी पाल तो 2090 साल जाऊ आसत या को अन 2090 साल दक्कै घरपुनका थो छगु अजु चापुगु नियम नख अपयाना कौहागु थैगु छगु जुल भिटेगु कथा क्यागु या थासा कौहागु थैगु नेपाया कानुन प्रतिबन्धक तया तगुदु तर थन कौहागु थैगु जुल भिता धन सम्पत्ति पाना हानि नोक्सान यागु कथा मुखसे त्यो पाला लेगु नियम कथा कया तगु ख उकिन थन कौहागु या अर्थ जुल भिटेगु कथा मुखसे त्यो पाला लेगु नियम देगु कथा छला तगु खने दु